আজি ভাত খাওতি মার হাড় গোটে অলজি যা বলে তো মুই ভাবি বি নাই থির। নমস্কার বুড়া বুড়ি ধরা ধাঁরি মুই তোমার অশোক ব্লগর আর গোটে অরমিনি ব্লগ স্বাগত করছে। তো এটা রেডি রুড়া হইলি আর এটা যাচ্ছে না আম্মাকে বজার নি করি আর বজার লোক বি আসি গলি আর বসিছে দেখো জগনি আর এটা বজার শুক্রবার বজার দেখি পারুথব আর রেডি রুড়া হইল আর এটা গাঁ যা লাগি বাহারি পড়লু না 160 স্পিড থি আর ঠেমরা গাঁ বি পৌঁছি গলু না नहीं कहो ना गाँ খুঁজি খুঁজি হারি যেতিলু না सोर एखा नहीं मिलू थी केन लग थिला बुआ आर भात खावा लगे भी आगे आगे धाई एलु ना भात ती केबे भी पछे नहीं हबार कथा कि नहीं लगे आगे आगे खाई एलु ना तो झाड़ू चेने दो जन पड़ला के और सब एटा झाड़ू छेत ना और ये तो काम रो कथा ही छे तार परे माने देखो जन पेन लागी मारपीट ही जीवार बेल नहीं आर खाई खुआ कर एटा देखो जन मुई एकला जाऊचे ना से दुईटा तो पिकअप ती उचित कि नहीं आर बेल बुला के 3 ला नाश्ता करवा लगे जाऊँ देखो जगनी 160 स्पीड थी और आसी गलु ना गुपचुप खाइबार लगी। आज वीडियो एते ही थिला लाइक फॉलो करब।